खबर छत्तीसा म आगू बढ़बो अउ अभी ए बेरा बड़े खबर आवत हे रायगढ़ जिला ले, जिहां एक महिला के स्वाइन फ्लू ले मौत हो गे हे। आप मन ल बता देन कि रायगढ़ जिला ले बड़े खबर आवत हे, जिहां एक महिला के स्वाइन फ्लू ले मौत हो गे हे। अब एखर बाद पूरा स्वास्थ्य विभाग म हड़कंप मच गे हे कि स्वाइन फ्लू जेकर बारे में कहे जात रहिस हे कि अब छत्तीसगढ़ म अब एखर उतना प्रकोप नहीं हे, अब अंडर कंट्रोल हे, लेकिन अभी जो एक मामला आघू आए हे, रायगढ़ जिला म एक महिला के मौत हो गे हे। तो बड़े खबर आप मन ल बता दन, रायगढ़ जिला ले आए हे, जिहां एक महिला के स्वाइन फ्लू ले मौत हो गे हे। अउ एही बारे म अउ ज्यादा जानकारी बर हमर संग जुड़त हे हमर डिजिटल रिपोर्टर महेंद्र मिश्रा। जी महेंद्र, का कुछ पूरा जानकारी हे? हाँ, जय जोहार प्रकाश जी। ये घटना हर हे रायगढ़ के कोड़ातरई गांव के। जी। रश्मि चौधरी जी, जेन मन ला ना रायपुर म स्वाइन फ्लू घोषित करे गे, स्वाइन फ्लू के बीमारी, अउ रायपुर म रामकृष्ण केयर हॉस्पिटल म ये मन के 10 तारीख के डेथ हो गिसे। जी। अउ एकर बीमारी हर शुरू होइसे 31 अगस्त ले। अच्छा। जे ह कि यहाँ के स्थानीय अस्पताल, जो कि जाने माने अस्पताल अउ बड़े अस्पताल कहा जाथे, श्री बालाजी मेट्रो हॉस्पिटल, यहाँ डॉक्टर मनोज पटेल के माध्यम से एमन के जांच होइस, जेमा नॉर्मल से मतलब वायरल फीवर बताया गिस। अउ ओकर बाद मरीज हर आराम होए के बाद 1 तारीख के डिस्चार्ज हो गे। अउ फिर से जब एकर बीमारी हर फिर से चालू हो गिस, बुखार फिर से होइस, तो रायपुर के रामकृष्ण केयर हॉस्पिटल एला लेहे गिस, जी। जहां विगत 10 तारीख के रश्मि चौधरी जी ला, जो कि कोड़ातरई निवासी हैं, एमन ला मृत घोषित कर दे गे। जी। तो महेंद्र, जैसे कि ये मामला आए हे, स्वाइन फ्लू ले मौत होना बताए जात हे, त अब ये घटना के आघू आए के बाद प्रशासन के तरफ ले का कुछ तैयारी करे जात हे? वैसे तो सर, महोदय जी, स्वास्थ्य विभाग एकर बर जागरूक भी हो गिसे, नगर निगम द्वारा भी कुछ सफाई ला ध्यान दे के प्रयास तो करे जात हे। जी। अउ एहर ई मौसम के स्वाइन फ्लू के पहला घटना हे। जी। लेकिन रायगढ़ म, रायगढ़ के सिटी के अंदर म, जी, डेंगू के बहुत सारे प्रकरण देखे चुके से। करीब करीब बीसों मरीज डेंगू ले अभी आक्रांत होए हैं। अउ वैसे तो डेंगू ला ही ध्यान में रख के नगर निगम हर सफाई के प्रति अभी ज्यादा कदम बढ़ात हे। जी। स्वास्थ्य विभाग भी महिला बाल विकास के सहयोग से मच्छर मार के दवाई वगैरह के छिड़काव वगैरह करत हे। जी, जी। पर स्वाइन फ्लू पर विशेष करके अभी कुछ यहाँ प्रयास चालू नहीं होए हे। जी। तो महेंद्र, फिलहाल ये तमाम जानकारी बर आप मन के बहुत बहुत शुक्रिया। आप मन बने रहो हमर संग, काबर कि ये एक बड़े खबर आघू आहे कि स्वाइन फ्लू ले एक महिला के मौत हुए हे। फिलहाल ये पूरा जानकारी बर आप मन के बहुत बहुत शुक्रिया। धन्यवाद। तो अभी छोटे से ब्रेक बर हमन रुकत हन, आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।